ए भाई जीवड़ा, बांरो तो आपां निकालणो पड़सी, पर ग्यार भी बोळा ही, ए ग्यार है के सासू दो बेटां ने तो ब्याह दिया और फेर तीसरा की जिम्मेदारी सौंप दी म्हार पर। अर बापजी, कठे न देवर को तो ब्याह हुवे ही कोनी, कठे न ही कोनी कोई, यां दूर दूर तक ही छोरी कोनी दिखे। अर बापजी छोरी आळा आवे भी अर आके कहेगा, छोरो के करे? देख दे भाई, छोरो तो पढ़ लियो, लिख लियो, प्राइवेट जॉब करे। हाँ भाई, प्राइवेट जॉब आळा ने तो मैं छोरी द्यां ही कोनी, मैं तो नौकरी आळा ने द्यां। और बापजी रिश्ता तो 10 आगा, गेट सूं ही भाग जाई। भाई थारो तो छोरो नौकरी कोनी करे, म्हारी छोरी है ना इसकी दुख पावे। मने या कोनी बेरो, अरे प्राइवेट आळा तो घणा ही है ना इसकी कमा कमा के छोरियां ने दी, इनको राज करे छोरी। पर भाई ग्यार हो रे सागेड़ो लोग या खेसी, कहना की भाई, दो भाभ्यां आगी रे, एक देवर को घर ही कोनी बांध पाई। अब करां तो के करां, छोरी तो म्हारे है कोनी, आटो साटो कठे न है कोनी, बार करां तो, नहीं तो आटो साटो ही कर, पर आटो साटो के भाभी जी का धक्का लगाणा पड़सी। भाभी जी का भाण है, भाभी जी और भाण पांच ही, जको एक दे देसी ना कुर्सी धकती हाले। अब भी जाऊं। भाभी तो पाछे खेस्या कि भाई अनाज की घटन खाली भाण ही दिवा दे। हाँ, पर यो कूटलो घाल जा, नहीं भाण चाले, वो टूट जागो, बळ जाणो। हाँ, यो कूटलो तो। और भाभी तो बैठी है भाई काम धाम करके, घर को काम सागेड़ो दे राख्या भाभी, इसको घर को टावरी सी कर ले। ले। ए भाभी जी, बैठे हो के? बैठी हो भाई। बैठे, बैठे। के ये थे ही है। काम कुम सो कर लियो के थे मान लो? कर लियो, मैं तो सो कर लियो। ये के? आज ये बादळ सा हो रहा है, भाल सा ले बैठ गई। हाथ गोडा भी दुखे आज। ना भाई, मेरे तो कोनी दुखे, क्यों? यान दुखे? दूध की घूंट तो पियो कोनी, हाथ गोडा ही दुखे थारा। ए भाई, कड़े में दर्द आ रही है। तो रात ने भी छाछ है। हाँ, आई तो गलती कर दी वाड़ी भाभी, एक बात कहूँ के तने? क्या कैसे आज? अपने देवर एक ही कुंवारो है, है ना? हाँ, तो एक ही है, तो एक है जना, एक ही है। तो वाली ये कल्ड में क्या बोले है? या चोखी चोखी बोल, देवर है, या प्राउड बोल कि एक ही देवर है भाई, है। तो एक है जा, एक ही है तो। मैं या कहूँ, है। आपने भाण बैठी है, ले आओ, आपने तो देवर को घर बन जाए, और आपने छाती पर बोझ है जको आपनो अठे ही बट जाए। अब बाले मेरे तो हाथ कोनी भाण बूढ़ना ही तो बाहर में भिजवा दूं मैं। म्हाली भाण में लिखी है के? तो थाली भाण। ले आवे मेरो बाप को जूतो। कया थाली भाण के कोई सोना चांदी हीरा मोती लटके के तू कोनी? क्यों ल्याऊं? मेरा जच्चा तो ल्याऊं, नहीं कोनी ल्याऊं। ओ, दुख तो दिला दे। मैं तो बाहर दिवा दूं, पर मेरे तो भाण कोनी। अरे ना। और करा दे, और घणी। अठे के सुकून पावे। सुख दुख को क्या हो, मेरे जच्चा तो ल्याऊं, नहीं कोनी ल्याऊं। देख के भोली भोली आ के रे। मुंह खाज के आई हंसती। ये भाभी का तो करंट है पूरी की पूरी। आ क्या की आप वाली है ना जी, आ क्या की अनज की विवाह दे, आ तो अनज की। बेरा दे तू। तेरे ही कने मौसी का, कोई फूफी का, कोई मामी का खोएगी, पर लेणो कोनी चाहे। तो भाभी अति बोलो बुगानियों को, नहीं तो कोई रेवड़ का मां भूखो उड़ जैसी। चोखो है भाई, भाभी। तो मैं तो जाऊं, लाऊं कोई काल। जाऊं। आई है भोली सी बनी। मेरे तो अनज की थेपड़ी भीजे, मैं बड़ो रे। तो ढक ले। हाँ। थेपड़ी भीजे तो तिरपाल दे दे ऊपर। ले भी तो जा बनवा को ऊपर कटिया घाल बुक रे। ई जब भी थाली भाण बैठी है, कोनी भी आऊं तो। जैसी मेरे एकली का रह गए देवर कुंवारो, तेरा ही रहसी। बस वही तेरो है। करा दे, घणी सगाई हो रही, तेरे तो घणा ही काका और बाबा करावे सगाई नित का। पण जोर आवे सगाई कराता, मैं क्यों कराऊं? मैं ही बैठी रहसूं, देखो करसूं देवर कुंवारो। सुख कोनी पावांगी भाभी, यहाँ ब्याह करवा करूँ, देख के रंडवे राखसी तो भाभी। के बड़बड़ाओ देवर जी थे आप? मैं को सुख कोनी पावांगी यहाँ एकली। मैं तो घणे सुख पाबा लाग रही हूँ, चाय पी लियो, क्यों ठंडा हो रहा। चाय तो पी से आया जना, कोई ब्यावड़ो ब्यूड़ो करवा दे, कोई साली सुली, कोई कुंवारी है तो देख ले। थने तो बेरो है, मेरे तो साली हाथ कोनी। मैं डोड़ती कर दी फिर। हाँ। तेरे कोई बड़ी, कोई छोटी भाण होगी कुंवारी, देख ले भाईड़ी, भाभी। तो बेरो है देवर जी, मेरा तो है। मैं तो बेरो है, नहीं तो कहूँ मैं। दूर दूर तक की भाण कोनी, नहीं तो मैं तो ल्यार खड़ी कर देती खंबो सी। बा डोड़ी बैठी है ना, तो भी करा दे भाईड़ी, ने खेदे बकरा देसी आप भाण से, अभी कहते है ना। हो, कहियो, लेकिन तेल का ताता छांटा सा लाग्या बार में क्यों ना। बोली, मैं और है ना इसकी अपना देवर के लिए हूँ। तो तुम धनिया जीरो के। हाँ, इयां करियो, थाने, थे ना इसकी भाभी ने चिपया रिया करो, और बा एक काम उठाना जा, थे 10 करया करो। हाँ, तो इनके दिखाओ, बाळा की लोडी तो निकलसी, वो निकलसी, रुक जाओ थे। लेकिन है ना, भाभी को हर काम कर दिया करो। के पतो, थारा काम हूँ इम्प्रेस हो, यार, थोड़ी गिवाई। मने बिन इम्प्रेस कोनी करनी, बीकी भाण ने करनी है। अरे तो बिन करस्यो जना ही रास्तो बठन खुलसी। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक है। मतलब चाय मैं पा देसूं कड़क सी। चाय मैं प्या दूंगी। हैं? मैं प्या दूंगी चाय। बाले घरां भी के आणी पाछो। बाले घरां करजो काम। ये बर्तन साफ कर दीजो। और कदे ये कर दीजो, बारी बगाड़। छोटो मोटो घर को काम कर दियो, साथे साथे कोई कुरकुरा, बिस्कुट के, नमकीन, आजकल लुगाई चटोकड़ी ज्यादा ही, कदे कुछ ल्या दियो, और कदे राजभोग करो, गुलाब जामुन, हैं? वो बिस्कुट ले जाऊं मैं। माल ही ले जैसो के तो। मैं रुपया कोनी तो आज। अरे रुपये की टेंशन मत करो, फोन पे पेटीएम घणा ही चल रहे हैं। हाँ, है ना? पर थे भी भाभी ने राजी कर दियो बस। कदे भाभी का मैं सारो काम भी कर दूं, नौकर बन के रह जाऊं भी, फेर भी मने नहीं दे छोरी जणा। मैं या कहूं कि बीको दिल पिघलाणो है आपां ने। दिल तो मैं पिघला दूंगा, घर में रात ने कोई चूल्हा चाला बैठा बैठूं की। अरे बाप। ठीक है, तू, मैं समझ गयो तेरी बात। हाँ। अब देख तू अंकित को काम, बीको देवर देखिए, मैं बीने ललचाऊंगा, वो पिघलाऊंगा। वा कहेगी कि अब मेरी छोटी भाण तो कहीं ऐसी। बस, और कठे कोनी जाए। चूरमो खुआ दूंगी वो ले जाएगी बीने। वो चूरमो भी ले जाऊंगी, वो चूरमो भी खुआ दूंगी ले जाएगी। खुश हो के? मैं क्या कहता, मैं तो खुद रंडवो हूँ, हाल तक कोई ऐसी सब बनाई घाल सी ना उसी ने। अच्छो, तो ले जाओ, ल्यो, पकड़ो, अर बीने खुआ खुआ के। वो बिस्कुट भी घालते, हाँ। हाँ, ले जाओ, भी ले जाओ भी। बस चिप्स भी दे दे। तो सो क्यों ले जाओ के पास? ठीक है। ये सामान है, पकड़ो, ले जाओ। ठीक है, मैं भी राजी करूँ, ब्रेड ब्रेड खुआ आज के। एक दिन कोनी होगी, 10-15 दिन लगातार। वो तो आज, वो काल, वो परसों, 3 दिन को गेलो। तो। ठीक है। बड़ा चालाक। आओ, काल शाम को उठाऊं। भाभी है ना, कुछ काम करती हो ना, जब पोथा पाठा रो दाम ले लेके और चाल पड़िया करो। हाँ, ठीक है। ठीक है, तो मैं भाभी राजी करके तने बताऊं फोन पर। ठीक है। ठीक। बा कह्या करे ना, कोई ने नफरत न जीत सका ना, जब प्यार आलो रास्तो एकदम सही निशाना पर लागे। के बेरो देवर आली ए अड़ंगाबाजी काम ही है चे, अर छोरी दे ही दी, के बेरो ओ दिल पिघली जाए बीको। के दूं पाछी, सागेड़ो 6 फुट को छोरो, लामो पूरो ठाटिक, हैं? अर काम तो इयां करे, इयां चुटकियां के मायने। अर 2 रुपया की बात करां तो 25,000 सैलरी आवे मन नाड़ी। के भूखी मरे है? भाभी। अरे देवर जी, थे कठे आगा? चूरमो खा भाभी, तेरे खातर चूरमो बना के ल्याके दियो बढ़िया सो। यूं नहीं धापी तो और ले ले, और ले आऊं तेरे खातर घणो चूरमो ले आऊं देख। मेरे के लिए चूरमो? अरे भाभी, तू मेरी लाडली भाभी कोनी के? अरे तो ये छोड़ो ही कोनी कोई लायणो आयो। अब छोड़ दियो, मैं मीठो माठो कम खा लागो, मैं डाइट पर होगो मैं अब। शरीर बॉडी बाडी बना लागो। चूरमो। आज तो कोई मैं बाळो दिख्यो। मैं ऐसी ना आज बिजली चिमके बारन। सोगली चिमके। चूरमो खा बढ़िया सो एकदम देसी घी को ल्याके दियो मुठड़ी। क्या गया हो तू? ओ, मैं बनायो उस रात ने बैठे बैठे, अब सुबह पीस की मिक्सी और तने ल्याके दियो है। बढ़िया है, एकदम मुंह में पानी आ रहा है, कोनी तेरे। ले भाभी, मैं खुआ दूं, मैं रहता हूँ। ले लो, मैं खा लेसूं। ना, मैं खुआ दूं भाभी। और चूरमो कोई नहीं आया। ब्रेड भी अभी दे दूंगी। ब्रेड भी अभी दे दूंगी। कदी ब्रेड और ले आऊं तेरे खातर। चूरमो तो स्वाद है। ये के? सही में स्वाद है। अरे, स्वाद तो होना ही हो तो। मस्त है। तो दियो ना, ये अपना प्यारा दोस्त क्यों ले जाए? इमें देख, ए बादाम, ये भी गेरी है मैं। मस्त है एकदम। काजू और किशमिश सब गेरेड़ी। तेरे खातर खर्चो कर दूं भाभी मैं, टेंशन मत ले। तेरे खातर रुपया रुपया मेरे मोल माल कोनी है, सिस्टम कोनी। तू खा, मैं थोड़ा परना मुंडो कर लूं, मेरी नजर नजर लाग जाए बढ़िया। तो थे भी खा ल्यो। ना तो खा। आ तो क्या कोनी खाऊं। मैं डाइट पर हूँ ना, जिम जिम देख, बॉडी बनावा लागो लुगाई खातर। देखो बॉडीगार्ड रहूंगा ना बन की। हाँ, खा भाभी, खा, तेरा ही दिन आवांगा सामने, डट तू खा, हैं? खा रहा हूँ। चाय और पिया दूं भाभी, चाय और बना के ले तेरे खातर बढ़िया सी। 2 मिनट बैठ, बढ़िया सी थाले की। मैं पी लेसूं, मेरा टाइम हो सी। ना, मैं 2 मिनट किचन में बना लूँ थारो, तू बैठ भाभी। अब से 5-10 दिन होगो, देवर जी तो बोजा ही चेंज होगो भाई। कणा तो घी लियावा, कणा ठंडो लियावा है, कणा चूरमो लियावा है, कणा कठाओ लायणो। एक भोरो कोनी चखातो, खोस के खा जातो। जो देख तू, साबती थैली दे दी। काल परसों पुचका ल्या दिया। बीके 2 दिन पहले बर्गर लियायो। की चक्कर है? चोखो बढ़िया है, सुधर गो, इको मतलब है ना। सुधरा तो ठीक ही है, बे तो माड़ो तो कोनी। रब्बान क्या देवर जी, उछल तो क्या ना हंडे। आजकल उछला लागो मैं। ए, के ले आयो? तेरे खातर ब्रेड ले आऊं भाभी। चा और ले दूं, आज चा कोनी बना बैठी, मन्ने चा कोनी बनाणी है, सींग जैसे दे दे। ब्रेड खा तो ले। मैं थाने क्या लगे हो इसकी इतनी चा बनाऊं? मैं प्या दूं मेरी भाभी, दुख कोनी पाण देणो चाहूँ, मेरी बहुत प्यारी भाभी है। आपने बढ़िया सा ब्रेड ही, टेंशन मत ले। तो मैं तो रोटी खा ली, मेरे तो ब्रेडा ब्रेडा की कोनी है। थोड़ी इंग्लिश भाभी भी रहना चाहिए आदमी ने, आजकल मॉडर्न टाइप की। ब्रेड खा भाभी। में इतनी चेंजिंग क्या आगी फिर कोनी? मैं भाभी तेरे खातर जान भी दे सकूं। देवर जी जान। हाँ, तो आराम खा लिए, चूरमो खा लियो किसो को? बढ़िया हो जोर को। मस्त होने। वो बच रहे हो रहा है, ते खाओ तो खा लो। ना, मत कोनी, मन कोनी। पिज्जा बर्गर किसा का परसों वाला? जोर का स्वाद आ। मत कोनी। मैं तो घणा खाया ही कोनी, आज पहली बार ही खाया कल परसों। मेरा राज में देख भाभी, तेरो देवर तेरे लिए इतनी बढ़िया बढ़िया करा वो चीजां, मैं को तेरे लिए मैं कुछ भी कर सकूं। अब मैं एबर तो कोनी खाऊं तो मैं। कद खाएंगी तो? मोड़ा खा लेसूं। ठीक है, तो मैं अब तो बाजार में जाके सूं बैठी। ठीक है। ठीक है, काल मिलना पर, राम राम। हाँ। आज बर्गर के लियायो है के ही ब्रेड। मैं तो बापजी कणा आज तानी कोनी देखी है। देख तो, आपका तो कोई 15-20 दिन होगा, कोई के बरो को तो कोई 1000-1500 रुपया को, 5-10 हजार को ही खर्चो कर दियो तो। काल लूम रियो के आपां भी जब पार्क में चालस्यां अर घूम के आस्यां अर भी जब पिक्चर देखस्यां, नहीं। मने ही कोनी मेरो पिक्चर हॉल हुवे के कोई हॉल हुवे, कोई कोठो हुवे, कोई झूंपड़ी के मां दिखा ले, बेरो कोनी। भाभी, ओके। आज। अरे तो मैं ही बना लेती चाय। भाभी, तने क्या बना दूं मैं, तेरो देवर हो कि फेवरेट देवर हूँ मैं तेरो। बाली प्रियंका, देख ई देवर का काम देख। क्यों यो? देख कूटो दे राख्या मेरे को तो आ चीजां को। आ देख। भाई, देवर चोखो घणो है तो भाई आपणो। बाली रोजीना ही कणा क्यूं कणा क्यूं। रुक, माइक है। बोलियो। हाँ। बाली रोजीना ही कणा क्यूं कणा क्यूं, राले ही भाई रे दे, बेरो परसा रोला करसी। क्या का रोला करां हां, देवर भाई समान हुवे। हाँ। एक देसी क्यों रुपया खराब करो हो? रुपया आंका पीसा मेहनत का। हाँ। थारे पीसा थोड़ी ले ही है। सका ब्रेड खा। चाय बना ले ऊपर। ये का देवर मिलने के। ले चाय पी भाभी। ये का देवर कमी मिले। अदरक ठोकी ले हूँ बढ़िया। जुकाम जुकुम मत निकाल दूंगा बाहर सा। हाँ। मत दे रो, काल देवर चूरमो कुण बनायो तो देवर? हैं? चूरमो कुण बनायो? आप ही बना ले हो। चूरमो मेरे घर ले भाभी बना की। भाई वो चूरमो तो भाभी बाहरों ले बढ़िया, बढ़िया होने देसी घी। जोर को बाली देख तो शुरू तो खाते खाते ही होंदा। ओ देख। ओहो, थारे तो ये मान लो भाभी मेहर हुई है थारे। देवर जी की भाई तू ही खा ले तो मैं एकली के। पिक्चर दिखाई लाऊंगा तने बढ़िया सी। बा धुरंधर 2 मूवी आ रही है ना, बा दिखाई ले। बाली, मैं तो आज तक देख्यो कोनी पिक्चर हॉल, झोपड़ी में दिखाड़े, क्या कमा दिखाड़े। झोपड़ी में क्या हुआ है? बड़ी सारी बिल्डिंग हो, बीं पिक्चर हॉल हो पारलिया को। आई बीजा बड़तो बात देंगा क्या अपन? मैं बड़न दूंगा, टेंशन क्यों करे तेरी? भाई बीजा खेने चेक करे, काट दे इनको। देख ले तू। भाभ्यां के लिए देवर कत्तो कर सके है जना बा खुद की लुगाई के लिए कत्तो करे। देवर जी के लिए बगे ही। अभी ले फोन। ओहो, देवर जी तो भाई। मैं तो इजा ढूंढाई रे ला दियो। देख भाभी। अब थे ये देख लो भाभी जी कि अगर आपणा के लिए तो कर सके हो देवर, तो आपकी लुगाई के लिए कत्तो कत्तो कर सके है। सोचो, दिमाग भाभी, तेरे टाबर ने खिलाऊं मैं। ए तो आप ही खेल लेसी। खेल लेसी। ओए। हम देख लियो थे भाभी। बड़े माँ देख। घर आप फोन करूं। हाँ। गाँव फोन करूं। नहीं है, ये कर ले। हेलो। हाँ, राम राम है। क्या कहीं को लाग रहे हैं, बैठे हैं, चाय पिया। मैं या कहूँ कि ना, ए दोनों भाई आ जासी काल, आज शाम को हमें काल आ जाओ रोटी जीमबा ने। किन बुलावा वाली? हाँ, काल 11 बजे से आ जाओ, वो फोन कर जाओ रोटी वालों। नीचे में दे दे। ए को 11:15 बजे आ जाओ। वो रोटी वालो और वो सुन बाद ए जाके रुपयो खोपरो दिया सी। हाँ। ठीक है ना, मने बता दे, मने के करनो है। ड्रेस तो मैं ल्या राखी, काल ही ल्याई, दो ल्याई ही। ऐसा होता है। दो ड्रेस ल्याई ही। पांच ठावी। अल भाई जी ने बता दियो, ले आया, ले आसी आता। ठीक, ठीक है, टाइम हो गया, दिए मैं बैठ के दो चार लुगायां को। ठीक। बुलावा थे? ये गांव फोन करियो। सच्ची? सच्चाई के? हाँ, जणा के खियो थारा घर का? काल आवे रोटी जीमबा ने। ओ तो काम बढ़िया कर दियो भाभी। बढ़िया मैं तो कद को ही कर राख्यो, वो तो बेरो ही पाड़े ही थारो। हे म्हारो के बेरो पाड़ो थे? ए बेरो पाड़े दी घणी कोशिश करी के होए के देवर को तो मने बेरो ही हो, पण मने बेरो है दोनी जणा या गुटिया बणा के भाभी ने ल्या दे, देवर जी बिया ल्या दे। बिऊं पहले की बात कर राखी है, मैं म्हाला घर का हूँ। जठे तो म्हारो भाभी जी, थाला घर कां ने फोन करियो हो, बे आवे किन बुलावे? रोटी जीमबा ने आवे। अच्छा। और भाण ल्याऊंगी। अब अपनी बात देवरानी बाई बणेगी। जणा भाभी जी, थे तो आ बात तो पहले ही सोच लेता, आज क्या सोची, क्या देवर की पहले ही सोच राखी, मैं थारी भी सुण राखी, गुटिया बातें करा ने, भाभी ने ल्या दो, देवर जी बिया ल्या दो। पण देवर ने तो मैं पहले ही जाणी, अतरी मैं भी समझाई कि भाई कोई दोराणी जिठाणी और पजा बिनु तो बढ़िया अपनी भाण आवे अठे। आ देवर मेरो देखेड़ो कोनी होगी। बात तो सही बात है, पर मैं या सोचा भाई भाभी तो ध्यान ही कोनी दे जा। थारी भी बात सही है कि है ना, प्रेम से पत्थर पिघल जाए। हाँ। आ बात थारी भी सही है, पण भाभी भी इतनी भोली कोनी है। जठे तानी और मैं के कोई भी मेरी भाण वाले होवे जठे तानी आपको परिवार ने बांधवा की कोशिश करे भाई, जगह जगह ऊठ खाणे से बढ़िया है एक थाली में खाए। कि भाई दो भाण आएड़ी, मतलब दो अठे आएड़ी हो, बाने परिवार को पूरो बेरो पड़ जाए। हाँ, एक हो चाहे दो हो। देवर का शौक है तो आपका देवर ने मतलब कठाऊं भी करना की सोचनी चाहिए, न कि या सोचनी चाहिए कि पड़्यो है देवर को अपन। तुम्हारे ऊपर ऐसी कई कई भाणियां की, हाँ, की जमी जगह पर देखो, 15-20 साल बाद आप ही गेला लागसी, आपणा जमी रह जासी, इयां की बहुत ही कई कई समझ में सुणबा में आरी, तो इयां को काम कोनी करनो है। बसाबा के लिए भाभ्यां को एक सहारो है, भाभी चाहे तो आपका देवरां ने ब्याह सके है, चाहे बाकी भाण है, चाहे काका बाबा की बेटी है। तो देखो कई कई परिवार के मां रिश्ता ये काम है कि भाई बा देवर कुंवारो है, बाके भाण भी हुए, लेकिन बा ल्याणू कोनी चावे। अरे एकली नौकरी के करे भाई, कमा के वो पेट तो वो आदमी भरसी, चाहे वो रुपयो कमावे या 2 रुपया। और नौकरी तो नौकरी हो है, चाहे प्राइवेट हो चाहे सरकारी हो, अभी तो काम तो करनो पड़सी। तो इनको गलती कोनी करनी है कि देवर कुंवारो है तो पड़्यो रहसी ना, कहीं भी कोशिश करो भी कि कदे न कदे सक्सेस होएगी भी कोशिश में। हाँ। और दूसरी बात ये है कि देखो, आजकल ज्यादा नौकरी ने अहमियत मानने लगा। मैं थारे से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूं कि नौकरी सब कुछ कोनी हुआ है, क्योंकि ना कई बार आपां रिश्ता देखां, पुलिस वालो है, फौज वालो है, जो भी क्या में भी लागेड़ो है, लेकिन बीके अंदर की बा चीज थोड़ी देखां कि है कसो वो। है कसो वो। हाँ। बीका व्यवहार कसा है कि बीको इंसानियत किसी है। कई बार आपां नौकरी वाला के घर में बेटी ने दे दें और फिर बा दुख पावे, जब माँ बाप को काळजो बळे तेरी माँ, जी दिन भी घर में नौकरी देख र बेटी ने देखता, परिवार ने देख र आपां बेटी देंगा ना तो बा छोरी कदे भी दुख कोनी पावेगी, है ना। और नौकरी सबसे बढ़ के कोनी हुए। कई बार प्राइवेट जॉब वालों भी आपकी फैमिली को खर्चो आसानी से वहम कर सके। और प्राइवेट कर रही है, प्राइवेट कर रही है फिलहाल। अब देखो मैं आ नौकरी वाली है, मैं सरकारी, प्राइवेट वाली हूँ, फिर भी मैं अच्छो खाणो खा सकूँ, अच्छो पहन सकूँ, अच्छो टाबरां ने शिक्षा दे सकूँ। तो देख लो, अभी वो ही काम करे, वो ही मैं कर रही हूँ। तो भी मेहनत की कर लेनो चाहिए। देखो आजकल नौकरी ने अहमियत दे रहे हैं, आ गलत ही है म्हारी नजर में। तो म्हारी बात से कुण कुण सहमत है, कमेंट जरूर कर दीजिए। और ज्यादातर भाभी ही ना, भाई बाकी ये सोचे ना कि मैं क्यों ब्याहूं ये देवर ने, जद ये टाबर कुंवारा हो रहे। ना, कुंवारा भाई परिवार में यहाँ की सोच जाने कि क्या भी करके को नाको लगानो है तो एक टाबर भी कुंवारो कोनी रहे। तो वीडियो एक संदेश का तौर पर हो, थाने भी सब लाग्यो कमेंट। देखो माने हंसी तो बहुत आई ही, क्योंकि देवर का पे भी चूरमा और पे पकड़ाना और बाकी थोड़ी सी हंसी आई, लेकिन कॉमेडी एक सीख के तौर पर बनाई। थाने किसी लागे कमेंट में जरूर बता दीजिए। राम राम सा।